मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। सही ज़मीन के मुतलिक़ ज़मीन के उशरे के मुतलिक़ कुछ तफ़सील बयान कयो। अच्छा मां ॻाल्हि इहा पहिरियों ई मोटायमि त जीअं पैसे जे मथां ज़कात थिए थी, जीअं सोन जे मथां ज़कात थिए थी, सेम अहिड़ी तरह फ़सुलनि जे मथां बि ज़कात आहे। सेम इन फ़सुलनि जे मथां बि ज़कात आहे। पोइ सभु फ़सुल कहिड़ो बि हुजे, सारी जो फ़सुलु हुजे, कणिक जो फ़सुलु हुजे, बाग़ात आहिनि, सूफ़नि जो जेको आहे बाग़ आहे, हा साईं, अहिड़ी तरह खजूर जो जेको आहे बाग़ आहे। यानी तमामु जेके बि शयूं ज़मीन खां निकिरनि थियूं ऐं उहे इंसान खे नफ़ो थियूं ॾियनि, त उन में ज़कात लाज़िम थिए थी। उन ज़कात में पोइ हेठि मथे ॻाल्हि आई, जेकॾहिं अगरि कोई बि फ़सुलु, ॻाल्हि नोट कजो, अगरि कोई बि फ़सुलु अहिड़ो फ़सुलु आहे जेको कुदरती पाणी ते पैदा थियो आहे, मसलन तौरु बारिश आई, उन ते फ़सुलु जेको आबाद थी वियो, या कॾहिं कॾहिं कुदरती पाणी, नदियुनि जो पाणी ख़ुदि ब ख़ुदि हली पियो, नदियुनि जो पाणी ख़ुदि ब ख़ुदि, यानी उन पाणी में कंहिं क़िस्म जी काई असां रक़म न लॻाईसीं, उहो पाणी कुदरती आयो, त उन फ़सुल ते ज़कात बीहंदी 100% मां 10%। मसलन तौरु 100 मण थिए थो त उन मां 10 मण ॾियणा पवंदा। हे हिकिड़ो तरीक़ो, कहिड़ो फ़सुलु जंहिंखे आसमान जो पाणी अची करे आबाद करे, यानी आसन मां टू द पॉइंट इहो ॿुधायां, यानी कुदरती पाणी सां उहा फ़सुलु आबाद थिए, त उन में 100% मां 10% ज़कात ॾियणी पवंदी। बाक़ी जेकॾहिं अगरि ट्यूबवेल जे ज़रिए सां असां फ़सुलु आबाद था कयूं, या अहिड़ी तरह जीअं असां ढल था ॾियूं, पैसनि जो असां पाणी, पैसनि ते जेको असां पाणी वठूं था, जीअं अमूमन असांजे हिन पूरे इलाइक़नि जे अंदरि जेको बि अगरि फ़सुलु आबाद थियनि था न, त पहिरियों पैसा उते मथे एड करणा पवंदा आहिनि, त अहिड़े फ़सुल ते 100% मां 5% ज़कात ॾियणी पवंदी। मसलन तौरु अगरि कंहिं बि बंदे फ़सुलु आबाद कयो आहे, त उन फ़सुल में पाणी जेको आहे न, हिन पंहिंजे पैसनि ते आणायो आहे, या ढल भरी अथई, या ट्यूबवेल जे ज़रिए सां पंहिंजे फ़सुल खे आबाद कयो अथई, त अहिड़ो बंदो ज़कात कढंदो पंहिंजी ज़मीन खां 100 मण मां 5 मण। पोइ जेतिरा बि 100 मण हुजनि, 200 मण आहे त 10 मण ॾियणा पवंदा, 300 मण आहे त 15 मण ॾियणा पवंदा। हे कहिड़ी सूरत में? जंहिं सूरत में तव्हां फ़सुल खे आबाद करण जे लाइ पाणी तव्हां पंहिंजे ज़रिए सां आंदो आहे, ऐं जेकॾहिं पाणी कुदरती आयो आहे, पोइ 100 मण मां 10 मण, 200 मण मां 20 मण, इहो फ़सुल जी जेकी आहे ज़कात आहे, इन खे उशर बि चयो वेंदो आहे। अल्लाह ताला तमामु साथियुनि खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अच्छा, इहो ॾियण बि इंतिहाई ज़रूरी आहे। तमामु जेको आहे फ़सुल वारा जेके बि हज़रात आहिनि उहे न कढंदा आहिनि। असां में सम्झो ई न वेंदो आहे त ज़मीन जी बि का ज़कात आहे। इन ज़कात खे अदा न करण ते मुस्लमान गुनाहगार थींदो। इन ज़कात खे जीअं पैसे जी ज़कात अदा मुस्लमान न कंदो आहे त मुस्लमान गुनाहगार थींदो, त सेम अहिड़ी तरह फ़सुल जी ज़कात न करण ते बि मुस्लमान गुनाहगार थींदो। हे माफ़ु न आहे त कोई चए बसि माफ़ु आहे, कोई वॾो जेको इशू न आहे, हे तमामु वॾो इशू आहे। अल्लाह ताला जंहिंखे बि अगरि ॾिसो न ज़मीन ॾिनी आहे त 100 मण साईं अल्लाह ताला फ़सुलु ॾिनो न मूंखे, मुंहिंजी ज़मीन मां जेकॾहिं 200 मण कणिक आई आहे, मुंहिंजी पंहिंजी महिनत जा, मुंहिंजी पंहिंजी महिनत आहे, मुंहिंजी कहिड़ी महिनत आहे? हे अल्लाह जे अमुर सां आयो आहे। जेकी शइ अल्लाह जे अमुर सां आई आहे, अल्लाह अता कई आहे, त उन मां अल्लाह ताला थोरो मुतालबो करे पियो। अल्लाह ताला फरमाए 95 मण वञी करे पाण खाओ, वञी करे पाण खाओ, सिर्फ़ु उन मां 5 मण मुंहिंजे नाले ते ॾियो, मुंहिंजे नाले ते ईअं न त मां वटि पहुचायो, यानी ग़रीबनि खे ॾियो, मिसकिननि खे ॾियो। सिर्फ़ु ख़ुदा इहो ई मुतालबो करणु चाहे पियो। अगरि इन ई अहकाम ते असां हलंदासीं, दुनिया में बि असां कामयाबी ॾिसंदासीं, आख़िरत में बि असां कामयाबी ॾिसंदासीं।